आडंबर केबे सुफल पाइबाटा असंभव। अहंकार आसक्ति स्वार्थपर को त्याग करी जे बसी थाए उच्चर आसने से सफल कार्य होई थाए सुफल अर्जुन। तथापि भूली जाउछ नियतिर गति ए केशवर शक्ति को करुछ मान्य। हाँ हाँ करुछ मान्य। नारायण नारायण नारायण। देवर्षि प्रणाम प्रभु। सर्व हे कुशल तुमर देवर्षि। प्रभु देवर्षि न आसी रही परिलिनी प्रभु। देवर्षि मने मोर जागिला संदेह। नारायण नारायण। संदेह संदेह काहाकु देवर्षि? प्रभु देवर्षि संदेह तुमको प्रभु तुमको। देवर्षि प्रभु मते पुणी संदेह करुछ अर्जुनंक परी। नारायण भूली जाउछ पूर्व कथा को देवर्षि। प्रभु देवर्षि कि अपराध से पिला बड़ कर देवर्षि सहुची पुणी एते दुख निर्यातना देवर्षि दिनो दिन कलंकित हो जाउची तारी भविष्यत काहेकि प्रभु काहेकि कपट खेल प्रभु। देवर्षि प्रभु देवर्षि प्रभु देवर्षि नारायण कर्म कषण रे काशी कर्म कषण रे काशी। धन्य तुम्हें प्रभु भक्तन को देउचा निष्ठुर परीक्षा। देवर्षि प्रभु देवर्षि अग्नि रे पोड़ाई जल रे बुड़ाई पवन उड़ाई देवर्षि टाणी आणुछ तुम्हें घर को बचाई। अवश्य प्रभु देवर्षि देखिबा पाई शंकर कषण करीबी अपेक्षा। हाँ प्रभु देखिबा पाई शंकर कषण ए जगत वासी मध्य करीबी अपेक्षा। नारायण नारायण। प्रभु तुम्हें देखिबा देवर्षि प्रभु प्रिय सखा अर्जुन रा परीक्षा। प्रभु हाँ अर्जुन रा परीक्षा। नारायण केशव केशव अर्जुन मत लगुच आश्चर्य केशव अर्जुन केशव आश्चर्य कहीं पार्थ तुम रामपति कपटटा कहीं केशव अर्जुन ए कुरुक्षेत्र रण रे तृतीय विजय
पांडव परास्त होइछि छार गोटे बालक ठारू काहेकि केशव काहेकि अर्जुन नारायण नारायण कौन कहल अर्जुन तुम्हें परास्त होइछ सामान्य गोटे बालक ठारू हेले कि से बालक नारायण नारायण पुत्र बालक बब्रु बाहन नागार्जुन इलाबंत निकटे काहेकि परास्त हला तृतीय पांडव नेंदा कलंक धरिली मोहर ललाटे जिया भय करिबो ए पांडव को काहेकि यज्ञ अश्व बुलिब ए दुनिया दंडरे काहेकि केशव काहेकि धर पार्थ प्रभु समरे पछघुंच देबा क्षेत्र धमर कलंक नाई केशव नाई कुरुक्षेत्र रण विश्व विजय कलंक लागिला मथे मन पड़े तुम अर्जुन कथा प्रभु ना रे अर्जुन प्रिय पांडव मोर प्राण तेणु भग्नि सुभद्रा को देछि तुम्भर कररे जाई अग्रज बलराम विरुद्धे मानी दुर्धन को देछि शिशुपाल लांछना नारायण नारायण मते करूछ संदेह अर्जुन प्रभु अर्जुन सेतके नुगे प्रभु द्रौपदी लाख बिंधा काले मध्य करिथिले साहाय्य नारायण नारायण नचेत कर्ण महारथी नहीं थांते सुंदरी द्रौपदी नारायण अर्जुन अवश्य अर्जुन कर्ण महारथी नहीं थांते सुंदरी द्रौपदी नारायण पार्थ वीरा किए बा कगिबा माया तांकारा अर्जुन पार्थ वीरा किए बा कगिबा माया तांकारा
अर्जुन देवर्षि करी कर उठाए मुगी मोबिन अन्न गति लागी देवर्षि सबु से कपटी मायावी मायाधर नारायण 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 देवर्षि थाउ अर्जुन सकल चिंता वर्जन करी आगକୁ हुଅ अग्रसर आगକୁ वर्ष प्रवेश करिब राजा शिक्षित राज्य केशव आस अर्जुन आस तेबे चलନ୍ତୁ केशव हे गोप गिरिधारी भगवान श्री कृष्ण मुरारी आउ केते दिन करिबी अपेक्षा प्रभु केउ दिन ए पाठक नेत्र रे दर्शन करिबी तुम्भर चरण ए अपवित्र शिरठा केउ दिन लोटिब तुम्भर से श्रीरंगा चरणे सते कण ए जन्म रे नहिब साक्षात प्रभु सते कण ए जन्म रे नहिब साक्षात सबु तुम्हारी इच्छा प्रभु सबु तुम्हारी इच्छा तुम्हारी स्वामी कहतु स्वामी अहल्या किए से कपड़ी सन्यासी शंकर जे करिछि मो कने मालिनी को बिथबा आ ये त नेत्र रे भरि देछि सबुदिन मै लोक कर धार किए से कपड़ी सन्यासी शंकर कहतु स्वामी कहतु अहल्या स्वामी अरे तमे कोन विश्वास करि परुछ अहल्या आजन्म ब्रह्मचारी व्रत जे सदा अनुरक्त से कौन करि परिब नर हत्या करि परिब से हां स्वामी से सन्यासी ता हाथ रे धरि रक्त छुरा को एहा मो कन्या मालिनी जो आखिरे देखिछि से ही बध करि मो जदुन तो ना हल्ला ना न हिंसा कुरुते साधु न माता शपथ पुत्र न देव सृष्टि नाशक यह कौन मिथ्या होई जिवो हल्ला मिथ्या होई जिवो ता माने आपनकर शंकर को दंड देबे नै स्वामी देबे नै दंड शंकर को ए मनीष समाज रे केही कहारी को दंड देबार अधिकार नहीं हल्ला मात्र दोषी को दंड देई थांती सही गोपगिरी धारी ताहले से शंकर टा कोन हेबो दोष मुक्त स्वामी हल्ला दोष मुक्त हेबो से शंकर नाई पिता मु ताको दई सारिछि कठोर दंड देई सारिछु माने से शंकरटा हत्या करिछि मो भिणाई जदुनाथंकु मो नानी मथारु लिफाई दैछि सिंदूर नै तेणु से शंकर को टेकी दैछि मो नानी मालिनी को तमरा कौन कहिलु तमरा मां अरे मो मालिक को तो से कपड़ी सन्यासी हाथ रे टेकी दैछु अरे सेटा मनुष्य नुहे से ताको जीवन रो मारि दबो सेटा गुंडे नर हत्या करी दस्तर अरे ना हल्ला ना पुत्र हमर धर्म को रखी देछि उचित विचार क्षमा करिबे पिता माता क्षमा करिबे मोर अपराध यह केबे भी संभव हेई परिबनी मो कन्या को जान जण मो केबे हेले गोटे 10 रत्न कर हाथ रे टेकी देई परिबी दी बते थाउ मो कन्या को मो केबे हेले ठेली देबी नि मरण गर्भ को अहल्या देबी से शंकर को देबी कठोर रु कठोर दंड अहल्या कठोर रु कठोर दंड ए अहल्या दियंतु माता ए महापापी शंकर को अपने दियंतु मृत्युदंड माता शंकर कलंक अपवाद ले भाई दियंतु महरी मथर माता शंकर दियंतु मते निष्ठुर दंड किंतु किंतु मु जानी माता के मु ए अरण्य मध्यरु ऋषि मैत्र मते पाइन आनिले तापर नाम मोर शंकर देई तांको आश्रम मध्यरे रखिले हेले मते पिता कहूथिले के जने जननी जन्म देई निष्ठुर हृदय फेंगी आसिला मते अरण्य मध्यरे सेदिन ठारू अरे तमरो सेदिन ठारू मु जानिनी काको आउ पितांको संगरे रहिछि आश्रम आउ एकथा जदि जानिबे पिता मोर नरक्षाश्रमे देवे मते कठोर अभिशाप
ଶଙ୍କର ଶଙ୍କର ମା ତୁମେ ପାପୀ ଶଙ୍କରଟାକୁ ନାଇଁ ରେ ଧନ ଏ ଶଙ୍କର କେବେ ନରହତ୍ୟା କରିପାରିବନି ମା କେବେ ହେଲେ କରିପାରିବନି ନରହତ୍ୟା ସେ ପାପୀ ନୁହେଁ ସେ ନିଷ୍ପାପ ନିଷ୍କଳଙ୍କ ସେ ନିଷ୍କଳଙ୍କ ହଁ ସେ ପବିତ୍ର ତାହାର ଜନ୍ମଦାତ୍ରୀ ନିଶ୍ଚୟ ଅଛନ୍ତି ଜୀବନୀ ସେ ସର୍ବତ୍ୟାଗୀ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ତୁମେ ମତେ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ କମା ମୁଁ ବାଧ୍ୟ କରିନି ତୁମ ଚତୁନାଥ ଦିଅନ୍ତୁ ବାଧା ଦିଅ ମତେ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ ଦିଅ ତୁମେ ମତେ ମୃତ୍ୟୁ ନା ନା ମୋ ଶଙ୍କର କେବେ ହେଲେ ନରହତ୍ୟା କରିପାରିବ ନାହିଁ କେବେ ହେଲେ ମା କେବେ ହେଲେ ନରହତ୍ୟା କରିପାରିବ ନାହିଁ ଅହଲ୍ୟା ଆରେ ତୁମେ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ରାଣୀ ଏ ଶଙ୍କର କିଏ ତୁମେ କଣ ଆଗରୁ ଜାଣିଛ ତାହାର ଚରିତ୍ର ନା ନା ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି ମୁଁ ଅହଲ୍ୟା କିଛି କହିପାରିବିନି ଅହଲ୍ୟା ବିଶ୍ୱାସ କର ତାକୁ ଦିଅ ମୃତ୍ୟୁଦଣ୍ଡ এই হচ্ছে নরহত্যাকারী পশু মালিনী বদ্ধ করেছি মো পতি দেবতাকু মালিনী লিখা দেখি মো মথার সিন্দুর মালিনী তুমি মালিনী মতে বিশ্বাস কর আরে মু কেবে বদ্ধ করে পারি দেখিছি মু নেত্রে রক্তাক্ত অস্ত্র ধরি মারি বসিলতা করি বক্ষকু থাও এবার তোমা চাল বসিব কনক বেদিরে তোমা গোটাଏ অপরাধী তোমার এহা যথার্থ দণ্ড ওহো এহা যথার্থ দণ্ড তোমা चल शंकर बसी बसे कनक बेदी मत सिंदूर आजिकल सन्यासी तो त्याग करी नहीं केवल सांसारिक ए माली शंकर चल बसी बसे कनक बेदी अरे नहीं मालिनी नहीं मालिनी मालिनी आसंतु पिता नानी विवाह शेष करी देवा आश्रम को पठाई पिता अरे कहीं है निशा निरीह शंकर ठारू छड़ाई सन्यासी व्रत बांधी देल ताकू परिवार संसार जंजाल बंधनी मालिनी कौन शांति पाई परिबो मालिनी शांति पाई परिबो सबु सही बेनी कर्मर फल पिता चाहिला हमें काटी परिबानी कि लेखि मध्य परिबानी चाहिला हमें काटी परिबानी कि लेखि मध्य परिबानी अरे ना ना सन्यासी को दंड देवा महा अपराध हे गोपगिरीधारी केशव मुरारी तुम्हें मते क्षमा करी देव प्रभु तुम्हें मते क्षमा करी देव तुम्हें ही रक्षा कर प्रभु तुम्हें ही रक्षा कर एबेनिंकर भविष्यत तुम्हें ही रक्षा कर Baba
तुमे मते क्षमा करि दिया ठाकुर तुमे मते क्षमा करि दिया चलेगा को पाऊ नहीं बोल 3 दिन हैला पेट को टपाए चलो जाइनी किपरे बंचेबी काहे बंचेबी कहाँ पाई बंचेबी के अच्छे मरा चली जाऊचे उतर मोर क्या था एक कुष्ठ रोगीटाको किसे खाइबाकु दियो बाबा माने माँ माने कुष्ठ रोगीटाको किसे खाइबाकु दियो क्षमा कर दिया
ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଠାକୁର। କେତେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ନେଇଯାଅ ଠାକୁର, ମୋ ପ୍ରାଣକୁ ନେଇଯାଅ ଠାକୁର। ना ना मु जीवी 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 मो शंकर निकट को आउ देवी ताके तार परिचय। हाँ हाँ मु जीवी ताहार निकटे। किए तमी? मु जणे अनारी व्याधिग्रस्त मनीष, मते किछि खाइबाकु दियो, नहले पिंडरु चली जीव प्राण। ना ना सत कह, किए तमी? तुम कोठी चिन्हितला परि लागुची सेही कंठस्वर। सत कह किए तुमी? परिचय मागी मते कष्ट दियो नहीं मा, मोतले जणे राजा आज दांडर भिखारी व्याधिग्रस्त। कौन कहला? थिलो राजा हेले आज दांडर भिखारी। तामनी तमे कौन से मगध देशर राजा? ठीक चिन्हिच मा, मु से मगध देशर राजा पद्म केशरी। तू ताहले से विश्वासघातक अहंकारी राजा पद्म केशरी? सही पद्म केशरी तू? क्या तुम्हें किपरि जानिलो? मु पापी विश्वासघातक बेईमान। क्या तुम्हें? मु हौची अहल्या, ऋषि मैत्रेयींकर कन्या अहल्या। मु तुम्हें सही अहल्या? हाँ मु सही अहल्या। पापी अधर्मी, अरे एते बड़ सर्पण सकाळी छली उपरे तू न मरी बचेछ। पापी बचेछ तू न मरी। अहल्या मते क्षमा कर दियो, अहल्या मते क्षमा कर दियो। सही अहल्या
जहाँ को तू अंत सत्ता करी फेंकी जाइथिलु न तो बाबा मुझे हल्या अंत सत्ता है जंगल मध्य कोळे शिशु जन्म नहीं फेंगी आसिथिला मुझे हल्या मने पड़ुछि पापी तुम्हें मते क्षमा करी दियो तुम्हें मते क्षमा करी दियो अरे नराधम अटुतु अथम धर्म छड़ा संसार रे अरे नराधम अटुतु अथम धर्म छड़ा संसार रे दुख देखी हंस आखिर दुख
আখির আলো দুঃখ বুঝি হাসি আখির আলো দুঃখ বুঝি হাসি আখির আলো দুঃখ বুঝি হাসি ମୋ ଶଙ୍କର ଯଦି ଏକଥା ଜାଣିବ ମୋତେ ଘୃଣା କରିବ ସେ ଧିକ୍କାର କରିବ ମୋତେ ତା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ମୋ ଶଙ୍କର ପାଖକୁ ଚାଲିଯିବି ଆଉ ଦେବି ଦେବି ତାକୁ ତୋର ମାର ପରିଚୟ ହଁ ହଁ ଦେବି ତାକୁ ମାର ପରିଚୟ ଶଙ୍କର ডারে ডা ডারে ডা ବିଜୟ ତମେ ଏଠି হ্যালো হল্যা হ্যালো তো কথাটা মতে ভাবিବାକୁ পড়িব ନ ଭାବିଲେ ଚଳିବ କେମିତି ଛତୁ ଫୁଟିବ କେମିତି ଛତୁ କ'ଣ ଭାବିବ এই তুম কথা ଆଉ ତୁମ ଜାରଜ ପୁତ୍ର ଶଙ୍କର କଥା ଆଉ ସେଇ ବୃଦ୍ଧ ରାଜା ଶିକ୍ଷିତ କଥା ହେଲେ ଆମ ବିଷୟରେ ତମେ କ'ଣ ଭାବିବ ହଁ ତମେ ମତେ ଭସାଇ ଦେଇଛ ବଡ଼ ଦୁଃଖର ସାଗରେ ହଁ ତମେ ମନରେ ଥିଲା ମୋର ଅନେକ ଭାବନା ସେଇ ବୃଦ୍ଧ ରାଜା ଶିକ୍ଷିତର କନ୍ୟା ମାଳିନୀକୁ ଧରି ବସିଥାନ୍ତି ତାର ରାଜ ସିଂହାସନେ କିନ୍ତୁ ତୁମେ ହଁ ତୁମେ ଅନ୍ୟକୁ ଭଲ ପାଇ ଜନ୍ମ କଲ ଗୋଟାଏ ଜାରଜ ପିଲା ଆଉ ସେ ପିଲାଟାକୁ ଫିଙ୍ଗି ଦେଇ ଆସି ବସିଗଲ ରାଜରାଣୀର ଆସନରେ ପୁଣି ଜନ୍ମ କଲ ପୁତ୍ର ତାମ୍ରଧ୍ୱଜ ଆଉ ମୁଁ ଭାବି ଭାବି ହେଲି ଭକୁଆ ୟାର କିଛି ଗୋଟେ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ପଡିବ ନା ବିଶ୍ୱାସଘାତକ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତୁ ତୋତେ ବାଧ୍ୟ କରିବି ବାଧ୍ୟ ନିଷ୍ଠୁର ଅସ୍ତ୍ର କର ଧରି ଆସିଛି ତାଇ ବାଧିବା ପାଇ ଅସ୍ତ୍ର କର ଧରି ଆସିଛି ତାଇ ବାଧିବା ପାଇ করে দাবি তোমার রাজবংশ অংশ মতে বরা রখিবি নাহি আসিছি ভাই কপট করিল বিধবা করেছি পথ করে যত মালিনী পাই শঙ্কর বড়ঙ্কর গান বসাই শঙ্কর বড়ঙ্কর গান তেলি তম পারে হাতে ভাসই আসিছি ঠাই এতে বড় পাপি হ্যাঁ? আরে নিরীহ সরল পুত্র শঙ্কর মতারে তু যেহেতু নরহত্যার কলঙ্ক তু কଣ ভাবিଛୁ ধর্ম বলি সংসারে কিছু ନାହିଁ বংশ ହେଇଯାଇଛି ଧର୍ମ କିଛି ଧରାରେ ମରିବୁ ପାପି ତୋ ଆଶା କେବେ ବି ପୂର୍ଣ୍ଣ ହବନି ମରିବୁ ତୁ ପାପର ଫଙ୍କରେ ଏ ସାନ୍ଦେ ଇଏ ଏମିତି କଣ କହୁଛନ୍ତି କଣ କହୁଛି ଏମିତି କଣ ବାଇଗଣୀ ଭଳିଆ କଥାବାର୍ତ୍ତା ଜାଣିପାରୁନି ଛତୁ ଫୁଟା ଆଉ ଛାଡ଼ ଆକୁ ଅଛି ମୁଁ ଡାରେ ଡା ଡା କରିଦେବି ହଲ୍ୟ ମତେ ଛାଡି ଦିଅ ମୁଁ ବିଜୟ ମାନ୍ଧାତା ମୋ କଥା ସିଧା କାମ ବଙ୍କା ମୋ କଥାରେ ଯିଏ ପକଡ଼ ପକଡ଼ করে ମୋ ତାକୁ କରିଦିଏ ଡାରେ ଡା ଡାରେ ଡା ଡା ଆଜି ତୋତେ ମୁଁ ଡାରେ ଡା ଡା କରିଦେବି মহারানী অহল্যা হল্যা হল্যা বিজয় মান্ধাতা আরে শঙ্কর
ଆରେ ତୁ ପୁଣି ଆସିଛୁ ମୋହର ସମ୍ମୁଖକୁ। ଶଙ୍କର ତୁ ଆସିଛୁ ପୁତ୍ର ବଧ କରି ଏଟାକୁ ବଧ କରିଦେ। ଇଏ ହିଁ ଠକେଇ ତୋ ମଧ୍ୟରେ ଦେଇଛି ନର ହତ୍ୟାର କଳଙ୍କ। ବଧ କରି ଏଟାକୁ ବଧ କରିଦେ। ଏ ବିଜୟ ମାନ୍ଧାତା ଶଙ୍କର ତୁ ହିଟା ସମସ୍ତଙ୍କର କଣ୍ଟକ। ଆଚ୍ଛା ଆଜି ମୁଁ ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା। ଓହୋ ମୁଁ ଆଜି ତୋତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା। ଆଜି ତୋ କଥାଟା ମତେ ବୁଝିବାକୁ ପଡିବ। ଆବେ ତୁ ହଉଛୁ ମୋ ପଥର ଘଣ୍ଟକ। ଆଜି ତୋତେ ମୁଁ ଡାଇରେକ୍ଟ ଡା କରିଦେବି। ବିଜୟ ମାନ୍ଧାତା ଶଙ୍କର अरे तुम मत छाड़ी दे शंकर। अरे तुम मत छाड़ी दे ବିଜୟ ମାନ୍ଧାତା शंकर। କହ ଯଦୁନାଥକୁ କିଏ ମାରିଛି? ଆରେ କହ ଯଦୁନାଥକୁ କିଏ ମାରିଛି? ଯଦୁନାଥ କହ ବେ। शंकर अरे ଯଦୁନାଥ को ମୁଁ ମାରି ଦେଇଛି। ବଧ କରିବାକୁ ବଧ କରିଦେ। ବିଜୟ ମାନ୍ଧାତା ଆରେ ମାଗ କ୍ଷମା ଧରି ମାତାଙ୍କ ଚରଣ। ମୁଁ କ୍ଷମା ମାଗିବିନି। କ୍ଷମା ମାଗିବିନି ମୁଁ। ତୋ ହିଟା ମାଗିବୁ ନାଇଁ କ୍ଷମା ମାଗିବିନି। ମାଗ କ୍ଷମା। ମୁଁ କ୍ଷମା ମାଗିବିନି। ଆରେ ମାଗ କ୍ଷମା। मते भाविबाकू पड़िब लो महाराणी हल्या। अपराध पाई मु क्षमा मागुछि। ମୁଁ ଶଙ୍କର କେବେ ହେଲେ ନର ହତ୍ୟା କରିପାରିବନି। ସେ ଗୋଟେ ସନ୍ନ୍ୟାସୀ। ସେ ତୋ ପରି ନୁହେଁ ଖଣ୍ଡ ଦସ୍ୟୁ ରତ୍ନାକର। ଚାଲି ଯା ଠାରୁ। आसुछि राणी अहल्या। आसुछि सन्यासी शंकर। अबे जा बे। डारे डा जा बे विजय मान्धाता। आउ दिने पड़िले महापुड़े सेदिन तुमको पठाई देबी सही जमा नर्क कुंड मध्य। ଶଙ୍କର ମୁଁ ଜାଣିଥିଲି ଧନ ମୋ ପୁତ୍ର କେବେ ହେଲେ କରିପାରିବନି ନର ହତ୍ୟାର ପାପ। କେବେ ହେଲେ କରିପାରିବନି ମୋ ପୁତ୍ର ନର ହତ୍ୟାର ପାପ। कौन कहलो तुम पुत्र? ହଁ ରେ ଧନ हेले ମୁଁ ତୋରି ମା। मु कहार जानिनी किंतु किंतु तुम्हें मो मान हो। ମୁଁ ତୋରି ମା ରେ। ना तुम्हें मो मान। ଆରେ ତତେ ଜନ୍ମ ଦେଇ ଏ ସମାଜର କଳଙ୍କ ଭୟରେ ମୁଁ ତତେ ଦିନେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଫୋପାଡ଼ି ଦେଇ ଆସିଥିଲି। ମୁଁ ହଉଛି ସେଇ ପାଷାଣୀ ଅହଲ୍ୟା। ସେଇ ପାଷାଣୀ ଅହଲ୍ୟା। तुम्हें मते क्षमा कर देबो। तुमको मां डाकी मु बड़ अपराध करछि। सेथिपाई तुम्हें मते क्षमा कर देबो। मु तो जने सन्यासी। मु तुम पुओ नुह। ना मु तुम पुओ। तो मोरे पूरे धन तो मोरे मो तो मा मो सेई पाषाणୀ ଅହଲ୍ୟା। ତତେ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ପିଙ୍ଗି ଦେଇ ଆସିଥିଲି। ମୋ କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରୁନି କେହି। ना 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 तुम्हें मो मां होई परिबनी। तुम्हें जने पाषाणी अहल्या। मु तुम पुत्र होई परिबनी कारण मु तो गोटाए चारोच।
ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟାଏ ଚାର ଜହର ନୁହେଁ କାହାର ତୁମ ପୁତ୍ର ନୁହଁ ମୁଁ ଗୋଟାଏ ଚାର ଜହର ନୁହେଁ କାହାର नारायण नारायण अहल्या ମୋ ସତରେ ଗୋଟେ ପାଷାଣୀ ହଲେ ନାରେ ମା ମୋ ସତରେ ଗୋଟେ ପାଷାଣୀ ନାରାୟଣ ମୁଁ ଜାଣିଛି ରେ ମା ମୁଁ ସବୁ ଜାଣିଛି ତୋର ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ହରେ ମା ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟେ ପାଷାଣୀ ହଲ୍ୟା ରେ ମା ତୁ ହେଉଛୁ ଗୋଟେ ପାଷାଣୀ ହଲ୍ୟା ନାରାୟଣ ନାରାୟଣ କଣ କହିଲେ ଗୋସାଇଁ ଅହଲ୍ୟା ଆପଣ ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି ନାରାୟଣ ଜାଣିଛନ୍ତି ସବୁ ତାହେଲେ ଶଙ୍କର ଅୟନାଥ ନୁହଁ ନୁହେଁ ଯାର ପରମ ଭକତ ଜଗନ୍ନାଥ
କହୁଛନ୍ତି ସେ ଗୋସାଇଁ ତାର ତ ନୁହେଁ ମା ହେଲେ ତୁମେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଡାକୁଥାଅ ସେଇ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣକୁ ହରେ ମା ସଦା ସର୍ବଦା ତୁଣ୍ଡରେ ଭଲଥାଉ ସେଇ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣକୁ ନାରାୟଣ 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 ଗୋସାଇଁ ଆପଣ ଠିକ କହିଛନ୍ତି ଗୋସାଇଁ ଠିକ କହିଛନ୍ତି ଆପଣ ଏ ସମାଜର କଳଙ୍କ ଭୟରେ 10 ମାସ 10 ଦିନ ଏଇ ଗର୍ଭରେ ଧରି ମୁଁ ଯାହାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଥିଲି ତାକୁ ଭେଙ୍ଗି ଦେଇ ଆସିଲି ନିଜର କାନନି ଏ ଶଙ୍କର ମାତ୍ର ଥରୁଟି ଆସି ଦେଖି ଯାରେ ଧନ তো মা কেতে দুঃখরে আছে মো দুঃখ দেখে হসে আখির सुख सपना ସମାଜର ଅଧର୍ମୀ ଅତ୍ୟାଚାରୀ ଅପକର୍ମ କରି ସାଇତି ରଖିଲେ ଅନ୍ତର ଗୁପ୍ତ କୋଠରୀ ମଧ୍ୟ କେହି ନ ଜାଣିଲେ ମଧ୍ୟ ସବୁ ଜାଣିପାରନ୍ତି ସେଇ ସର୍ବବ୍ୟାପୀ ନାରାୟଣ ତେଣୁ ଭୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିଥାଏ ତୁମ କର୍ମ ଫଳର କଷଣ ସେଇ ରାଜା ପଦ୍ମକେଶରୀଟା ହୋଇ ଗୁରୁଦ୍ରୋହୀ ହରଣ କଲା ମୋ କନ୍ୟା ଅହଲ୍ୟାର ନାରୀତ୍ୱକୁ ଆଉ ଠେଲିଦେଲା ତାକୁ ନର୍କର ପଥକୁ ମୋତେ ଶିଷ୍ୟ ହୋଇ କଲା ବିଶ୍ୱାସଘାତକତା ନାଇଁ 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 ଅଗ୍ନି ସଙ୍ଗେ ଖେଳ ଖେଳି ବଞ୍ଚି ନାହିଁ କେହି ରେ ଅଗ୍ନି ସଙ୍ଗେ ଖେଳ ଖେଳି ବଞ୍ଚି ନାହିଁ କେହି ରେ ଥକରେ ସକଳ ପାତକ ମୁଖ ଦେଇ ରେ नारायण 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 घोर संकट तो विवर घोर संकट पड़गला तुम्हारी आश्रम को नारायण नारायण तुम्हें कौन कह माने माने पत्र सेतरे सोई कांदुथिबा शंकर से केगिन के से तुम कन्या हल्ला घर भरु जन्म नारायण कौन कहलो देवर्षि शंकर सेई पापिनी अहल्यार पुत्र खाली कोन सेति की बने फिंगी देई
যাই সাজিছি শিক্ষিত জন মহারানী নারায়ণ নারায়ণ। দেবর্ষি কোন কলে দেবর্ষি ওলেটা হচ্ছে পুনি রাজরানী নারায়ণ নারায়ণ খালি করে সেতিকি তারপরে না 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 তারপরে যাহা সেইটা তো পাপ সেইটা বড় পাতক নারায়ণ কোন নারায়ণ। পাপ দেবর্ষি কোন পাপ শুণরে তপি প্রবর শুণরে তপি প্রবর দেবর্ষি পুত্র পদ্মসেন বধ কর শঙ্কর শুণরে তপি প্রবর শুণরে তপি প্রবর। হরিলেলে তাঙ্ক সিকি কুমার বিধান মিলে দণ্ডনি কর হরিলেলে তাঙ্ক সিকি কুমার বিধান মিলে দণ্ডনি কর বিধব পত্নী কুদেলে শঙ্কর শুণরে তপি প্রবর শুণরে তপি প্রবর। আশ্রমে বসাই ঘরকে আনন্দে করন্তু সচ সারে করিবে ঘরকে খেলিব তাঙ্ক কুমার। আশ্রমে বসাই ঘরকে আনন্দে করন্তু সজা সারে করিবে ঘরকে খেলিব তাঙ্ক কুমার। চতুর্থী করিব বিধি বিধান কপি পরে পুলিতে পবদন চতুর্থী করিব বিধি বিধান কপি পরে পুলিতে পবদন যাহা প্রভু অতি আরত গিরা শুণরে তপি প্রবর শুণরে তপি প্রবর। দেবর্ষি ও পবিত্র আশ্রমକୁ কেবে তাঙ্ক পাত করে অপবিত্র করি পারিবিনি কেহি নাহি মোর নাহি প্রিয়ত্ব পত্নী পরিবার চালিদেব তাঙ্কর মমতা রক্ষিত ସମସ୍ତଙ୍କୁ ଚାଲିଦେବ চলিগলা চলিগলা ଆଉ চলিগলা ঘাতক নিয়াটা ଆଉ চলি যাଉଛି পবন গগন নীল ସମସ୍ତେ ଚାଲି ଯାଅ ଦିଦି, ତୁମେ ଚାଲି ଯାଅ ନହେଲେ ସେ ନିଆଟା ତୁମକୁ ଜାଳିଦେବ ତୁମକୁ ସେ ଜାଳିଦେବ ତୁମକୁ। ମୋଦି ତୁ ପୁଣି ଏଠାରେ ମୋତେ ଟିକେ ତୁମେ କେଉଁଠି ଲୁଚାଇଦିଅ ନହେଲେ ସେ ନିଆଟା ମୋତେ ଜାଳିଦେବ ମୋତେ ସେ ଜାଳିଦେବ। ଅବଶ୍ୟ ରାଜା ପଦ୍ମକେଶରକୁ ଜାଳି ଦେଇଛି ସେଇ ପାତକର ନିଆଟା ହଁ ଜାଳିଦେଇଛି। ଆଉ ଏହାକୁ ସହ୍ୟ କରିପାରି ରାଣୀଟା ହୋଇଛି ପାଗଳ। ସମସ୍ତେ ଆସ ସମସ୍ତେ ଚାଲି ଆସ ମୋ ପୁତ୍ରର କାଲି ବାହାଘର ହବ ଭୋଜି ଭାତ ହବ ବାଜା ବଜିବ ଆଉ ସମସ୍ତେ ଶଙ୍ଖ ହୁଳହୁଳି ପକାଇବ ମୁଁ ମଧ୍ୟ ହୁଳହୁଳି ପକାଇବି। ଚୁପ୍ କର ରାଣୀ କୁମୁଦ ଫଳରେ କହୁଛି ମତେ ବିରକ୍ତ ନ କରି ଚାଲିଯା ଏ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯା କହୁଛେ ନାଇଁ ମୁଁ ଯିବିନି। ଆଲୋ ଯାହା କହୁଛି ନାଇଁ ରାଣୀ କୁମୁଦି ଫଳରେ କହୁଛି এই ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯା ଆଲୋ ଚାଲିଯା। ऋषि प्रबरा
অভিশাপ শক্তি এঠারে আসি মতে পরিহাস করুছু ইচ্ছা কলে এই খনি ভস্ম করে দেবি তোহর শরীর ঘরে কହୁছি চলি যাই স্থান ছাড়ি চলি যা কହୁছি ମୁଁ ଯିବି ତ ନିଶ୍ଚୟ ନା ନା ମୋ ପୁତ୍ର ବଧକୁ କେବେ ହେଲେ ତୁମେ ଅଭିଶାପ ଦେବନି କେବେ ହେଲେ ତୁମେ ଅଭିଶାପ ଦେବନି ତାଙ୍କୁ ତୁମେ ଆଶିଷ ଦେବ ହଁ ହଁ ତାଙ୍କୁ ତୁମେ ଆଶିଷ ଦେବ ଆଇ ମୋ ପବିତ୍ର ଆଶ୍ରମକୁ କେବେ ତାଙ୍କ ବାତ କନିଆରେ ଅପବିତ୍ର କରିପାରିବିନି ଗୋଟାଏ ବିଧବା ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ଆସୁଛି ପୁଣି ମୋହର ଆଶ୍ରମ ନିକଟେ ଜାଳିଦେବି ତାଙ୍କ ମମତାର ଘର ହଁ ହଁ ଜାଳିଦେବି ତାଙ୍କ ମମତାର ଘର ମୋର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ପିତା କିଏ ତୁ ଏଠାରେ କାହିଁକି ନବବିଧୁ ସେ ପଚାରୁଛୁ ପରେ କଣ ଏଠାରେ କାହିଁକି ନବବିଧୁ ସେ ମୁଁ ତୁମର କୁଳବଧୂ ତୁମ ପୁତ୍ର ଶଙ୍କର ବିବାହ କରି ନେଇ ଆସି ଆଶ୍ରମକୁ ଚୁପ୍ କର ପାପିନି ଭଲରେ କହୁଛି ଏ ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯା କହୁଛି ଚାଲିଯିବି କ୍ଷମା କରି ଆଶ୍ରମରେ ରଖନ୍ତୁ ବଧୂ ରୂପେ କଣ କହିଲୁ ପାପିନି ଆଲୋ ମୋର ନାହିଁ ପୁତ୍ର ପତ୍ନୀ ପିଲା ପରିବାର ଭଲରେ କହୁଛି এই ସ୍ଥାନ ଛାଡ଼ି ଚାଲିଯିବି କେଉଁଆଡ଼େ ଯିବି କିଏ ଅଛି ଏ ସଂସାରେ ମୋହର ତୁମ ପୁତ୍ର ଶଙ୍କର ମୋ ପତିକି ବଧ କରି ଲିଭା ଦେଇଛି ମଥାର ସିନ୍ଦୁର ଅଭିଶାପ ଦେଇ ଧ୍ୱଂସ କରିଦେବ ମୋ ପରିବାରକୁ এই পাপিনি তু হে পাপিনি ফসাই দেইছো শঙ্কর কুমার কলঙ্ক বলি দেইছো তাহারি মাথারে পুଣି ধাই আসিছো অপবিত্র করিব মোর পবিত্র আশ্রম গোটায় বিধবা হই আসিছো 7 বড় শাড়ি ধরি ହଁ ମୁଁ ବିଧବା ସଧବା ହୋଇ ଆସିଲି କାହାକୁ ଦେହଦାନ କରିବା ପାଇଁ ଆସିଛି ମୋ ବଂଶ ନାଶର ନେବି ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ এই মালিনী আলো অভিশাপে ধ্বংস করে দেইছি শ্বশুর পদ্মকেশরীর সংসার କଣ କହିଲେ ସେ ମାତା ହଲ୍ୟା କୁହନ୍ତୁ ପିତା କଣ କହିଲେ ମାତା ହଲ୍ୟା এই অহল্যার পুত্র হেউছি এই শঙ্কর হেউছি তোর ভাই আলো ভাই ভগ্নীর মিলনটা সম্পূর্ণ ফলে কହୁছে এই স্থান ছাড়ি চালিযা নচে তোতে মধ্য অভিশাপে ধ্বংস করে দেবি চালিযা পাপিনি আলো চালিযা পিতা ସେ ଶଙ୍କରକୁ ଦେହଦାନ କରିବା ପାଇଁ ନୂତନ ସଂସାର ଆସିଛି ମୁଁ ବଂଶ ନାଶର ନେବି ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ବିଧବା ବେଶ ପରିଧାନ କରି ସବୁଦିନ ପାଇଁ ଏ ପ୍ରାଣକୁ ମୁଁ ଝାସି ଦେବି ହଁ ଏ ପ୍ରାଣକୁ ମୁଁ ଝାସି ଦେବି